जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। आपसी षड्यंत्र कर नामांतरण पंजी म काट छांट करवा के 7 एकड़ भूमि ला अपन नाम म दर्ज करोइया आरोपी मन ला डभरा पुलिस करिस गिरफ्तार। आप मन ला बता दे कि प्रार्थी डोल नारायण पटेल, पिता जीवराखन पटेल, उमर 64 साल, रहुइया रेड़ा, थाना डभरा म आके दरखास्त लगाइन कि खुद के पैतृक जमीन 7 एकड़ ला आरोपी शिवनंदन, खगेश्वर, घासीलाल, हेम प्रसाद, लक्ष्मी नारायण पटेल अउ देव नारायण पटेल ला 1994-95 म राजस्व कर्मचारी के संग आपसी षड्यंत्र कर मिलीभगत कर बिना कोनो बिक्री अउ वैध नामांतरण आदेश के भूमि ला अपन नाम ले राजस्व अभिलेख, 5 साला खसरा भू अभिलेख म चढ़वा के अउ नामांतरण पंजी म काट छांट करके खसरा 5 साला म पन्ना मन ला बदल के अउ बसरा नंबर ला बदलवा के लोगन मन कागजात म कूट रचना कर अपन नाम म दर्ज करा लिस के रिपोर्ट म अपराध कायम कर आरोपी मन के पुष्टि करिस अउ आरोपी ला गिरफ्तार कर माननीय न्यायालय म रिमांड म जेल भेज दिए गए। सीजी पंचायत न्यूज ले ब्यूरो रिपोर्ट।